तो आज बबलू सिंह सा श्रोता ने कहानी सुनावां भाग और लक्ष्मी की। भाग बड़ा या लक्ष्मी बड़ी? तो कांई यो है अरे। कि एक ठाकर साहब हा। अच्छा। तो ठाकर साहब रे आगो दियो पाछो पड़े, बेमाता कोदो दळे, चांद सूरज रसोड़े तपे, एक कूकी घड़ी लाख लाख री काढ़े। अरे। कोई बात री ठाकर साहब रे कमी ही को कोनी, ठाट बाट हा। ठाट बाट हा। अच्छा। तो ठाकर साहब रो नाम हकनाक सिंह हा। अरे। हकनाक सिंह ठाकर साहब रे एक कंवर हा। अच्छा। एकाएक कंवर बहुत लाड करियोड़ा, पढ़ाई ने बहुत ही होशियार। अच्छा। तो ठाकर साहब राजपाट चला रिया है, तो बबलू सिंह सा दिन आया के देवळ ई डिगे। अच्छा। पत्थर रो वे देवळ, वो भी एक दिन डिग जावे। अरे। तो मनुष्य जूणी एड़ी है कि जन्म लियो जिकने मरणो पड़े। हाँ, निश्चित है। बा मौत है जिकी निश्चित है। अरे। ठाकर साहब रो बतावे बबलू सिंह सा बुढ़ापो आईगो। अच्छा। बुढ़ापो आईगो, ठाकर साहब बूढ़ा हुग्या। अरे। कंवर साहब ने बढ़िया ठिकाणे परणाई दिया और ठाकर साहब रे कोई बात री कमी नी री। अबे कंवर साहब रे बीन नीसा आवे। अच्छा। एन कंवर आपरो शासन चलावे। अरे। ठाकर साहब वेगा बूढ़ा। ठाकर साहब बूढ़ा हिया। एक दिन माचा में बैठा बैठा विचार करियो। अच्छा। के भाई आपां तो काले पीरूं जावण आळा हां, एन कंवर है जको कीं समझावां कंवर ने। अच्छा। कोई आपां एड़ी कोई बात कहवां तो कंवर रे काम आवे। आवे। तो एक दिन ठाकर साहब विराजिया ढोलिया माथे और कंवर साहब ने बुलाया है। अच्छा। कंवर साहब आन ढोलिया रे पागे बैठ गया। कंवर साहब कियो, बोलो पिताजी, आज म्हारूं काम। कियो बेटा, शासन और राज तो ठीक चलावे, पण बेटा म्हारो अबे घणो जीवन रो कीं भरोसो को कोनी। अबे मैं बूढ़ो हुगो, एन कोई टेम में जा सकूं। अच्छा। एन जावण रो कोई पत्तो पड़े कोनी। कोनी। अच्छा। कंवर साहब कियो पिताजी, पाका पान तो खिरणा रा ई है, एन यूं मायत बापों कोई धापे कोनी। अच्छा। बैठा हो जिते बहुत बढ़िया है, एन आपरा दर्शन करां, एन म्हारा पिताजी हो। अरे। कियो बात तो बिल्कुल बात कंवर सही है, पण कंवर दो बातां रो ध्यान राखजे। राखजे। तो कहणो पिताजी, के देख भाई मैं खत्म है जाऊं, एन अबार तो म्हारी देख रेख में राज चलावे। अच्छा। फिर बाद में राज तने करणो है। अच्छा। तो राज चलावे जिकने बड़ो ध्यान राखणो पड़े। अरे। तो राज कोई इयां ही चाले को कोनी। जणा कियो राजा जोगी गन जळ, ज्यांरी उल्टी रीत, डर धारे जो परशुराम जी, थोड़ी पाळे परीत। परीत। तो आपां राजा हां, कानां रा हां काचा। अच्छा। तो कोई रो न्याव करो तो अधर न्याय करणो। अच्छा। गलती ने गलती कहणो, सही ने सही कहणो। हाँ। और दो बातां एड़ी है भाई कंवर, के एक तो गढ़ रे मां घर में बैठ एन दारू नी मोलाणो। अरे। दूसरी बात है भाई कंवर, के भाई कोई बाणिया बिणजार बिणज व्यापार करे तो सेठां ने अठे गांव रे मांय भाई रेवण देजे मती। अच्छा। एन एक बात और है, एन जे भाई रेवे, बाणिया साहूकार सेठ दुकान चलावे, तो बां कनूं ज्यादा उधारो लाजे मती। कंवर साहब कियो, पिताजी आप मरजो और मुकातर पाछो। अच्छा। और मैं दो बातां रो बड़ो ध्यान राखूं। हाँ, विशेष तौर हूँ। आप कोई बात री चिंता मती करो, एन कोई बात री आपने कोई तकलीफ पड़े को कोनी, शंका मत करो। आप शंका करो मती, सोच फिकर करो मती, एन आप आराम हूँ आप बैठा हो, मैं आपरी सेवा करूँ। अच्छा। जिण दिन जाणो है वो उण दिन जाणो पड़सी। अरे। जन्म लियो ज्याने मरणो है, साहिब घर लेखो भरणो है। हाँ, बेमाता रा लेख। हाँ, बेमाता रा लेख टळे को कोनी। जणे कियो, बेमाता तू बावळी, लिख लिख काढ़िया अंट, राई घटे ना तिल वधे, रे रे जीव निसंग। अरे। तो बबलू सिंह सा, यूं करता करता धीरे धीरे ठाकर साहब तो सरग सिधाइया। ठाकर साहब ने 100 वर्ष पहुंच गया। हाँ सा। ठाकर साहब ने बहुत बढ़िया अच्छी तरह ठाकर साहब रे लारे जको पाव पाणी करणो हो, पुराणा टेम में रीति रिवाज हो, वो आपरे कंवर साहब ठाकर साहब लारे कर दियो। और हरिद्वार गंगा जी मारा फूल प्रवेश कर दिया। अबे कंवर साहब के भाई बबलू सिंह सा राज चलावे। हाँ सा। और राज चलावे जणे बबलू सिंह सा कोई केवण आळो न कोई हुणण आळो। अरे। कंवर साहब करे ज्यूं होवे। हाँ सा। अबे कंवर साहब ने धीरे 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 लोग दुनिया नेड़ो बुलावे, एन कंवर साहब ने दारू सिखाई। पियो। अबे कंवर साहब ने दारू सिखायो है, कंवर साहब दारू पिए, घरे दारू पिए कोनी, बारे दारू पी, एन घरे गढ़ में आय जावे। धीरे धीरे वे सिखा परो बबलू सिंह सा, एन वे विचार करियो रे कंवर साहब तो रिपियो ही भांगे कोनी। कोनी। अबे कंवर साहब काठा ही नशेड़ी होगा। अरे। अबे कंवर साहब जाणे न कंवर साहब रो काम जाणे। अबे कंवर साहब वो नशो नी करे, कंवर साहब री बे नाड़ां टूटे। हाँ, नशा रे बस में होगा। नशा रे बस में होगा। अरे। कंवर साहब आपरे छाने छुरके घरे आपरो दारू लावे, एन दारू पीवणो शुरू हो गया। अबे आपरे सुबह शाम डेली बबलू सिंह सा दारू री महफिल बणा लेवे, एन एक दो आदमी ने और बुलाई लेवे, एन बबलू सिंह सा दारूड़ा पिए। अरे। यूं करता करता वा नशा आळी लत तो पड़ गी। नशा री लत पड़ी है। अणनूं बिणज बोपार बाणिया साहूकार सेठ, दौलतमल सेठ बिणज बोपार करे। हाँ सा। तो एक बैलगाड़ी, बैलगाड़ी रे ऊपर किराणा रो सामान सगळो। हाँ सा। चाय, चीनी, शक्कर, हळदी, धाणा, सब जितो कितो ही सामान, बिनूं छकड़ी हूं बे गांव गांव में सामान बेचे। हाँ सा। बे दौलतमल जी सेठ गढ़ रे आगा कर निकलिया। अरे। कंवर साहब विचार करियो, रे भाई, जावण आळा कुण काई है? दौलतमल सेठ बोलियो, हाँ ठाकर साहब, कंवर साहब। कियो सा, म्हे तो बिणज व्यापार करां, एन गांव गांव फिरां, हाँ सा। सामान बेचां। अरे। चाय, चीनी, हळदी, धाणा, जको घर में चाहिए जकी चीज सगळी बेचां। हाँ सा। कंवर साहब बोलिया, सेठां, गांव गांव फिरणी जरूरत है कोनी। अठे कोई छोटो कोई मकान ले लो, कमरो किराए, एन अठे रे जाओ। जाओ। देखो मोटो गांव है, ई गांव रे मांयनूं आप कनूं सामान लोग घणो ही ली जाए। हाँ सा। आपने फिरणी कोई जरूरत है को कोनी। आंधा ने दो आंख्यां चाहिए बबलू सिंह सा। एन सेठां ने बठे एक कंवर साहब मकान दिराय दियो, व्यवस्था कर दी। व्यवस्था कर दी। अच्छा। सेठ साहूकार दौलतमल जी आपरी दुकान लगाई दी। अरे। दुकान लगाई बबलू सिंह सा, धीरे धीरे दुकान चाले। ठाकर साहब आपरो उधार खातो घलाई दियो। अबे वे ठाकर साहब तो, कंवर साहब तो लेवण ने जावे नी सामान। अन हाजरिया ने केवे रे, हाजरिया ने पानो लिखन भेजे। अन बबलू सिंह साहब वो पानो लेन हाजरियो जातो रेवे। अबे आपरे सेठ जी बाने उधार सामान दिया जावे। अच्छा। तो दौलतमल सेठ होशियार हो। अच्छा। सेठ कियो, कंवर साहब, 12 महीना हिसाब करणो। अरे। 12 महीना खाता चेंज करां। तो 12 महीना बता एक ताई देखो कंवर साहब ब्याज लागू हो जाला। अन पछे म्हे सामान थाने दांला। कोनी। ए कंवर साहब, ठाकर साहब कियो, नी देवो तो 12 महीना आपरो हिसाब कर देवां। हाँ सा। अन 12 महीना ऊपर म्हे काढां कोनी। अबे इयां कर बबलू सिंह सा, अन उधार खाता मंडिया जको बे 12 महीना होय गिया। 12 महीना हिया, अन दौलतमल सेठ खट ले खाता अन गढ़ में जाता रिया है। गढ़ में गया, कंवर साहब बिराजिया। कंवर साहब कियो, आवो सेठां, आवो सेठां। कियो सा, 12 महीना होगा। अरे। 12 महीना रो आप हिसाब कर दिरावो। हाँ सा। अब हिसाब करिया बिना आप देखो आपरे सामान आवे ज्यादा। अरे। अब म्हारो काम चाले क्यूं? हाँ सा। बिना पैसा माल कोई देवे कोनी। अरे। रिपियाधारी तीखीदार, मरगा थाणा मंछीदार। हाँ सा। रूपचंद जी आने तीन लोक माने। माने। रूपचंद जी बिलाईगा अन मांग घणो हिलाईगा। अरे। तो भाई देखो कंवर साहब, रिपिया ने आदेश। आदेश। लक्ष्मी है, आती जाती रहे। हाँ सा। तो आप 12 महीना रो हिसाब कराई दिरावो। पाछो आपरो खातो म्हे ओरूं आपरो घाल देवां। अबे बबलू सिंह सा, कंवर साहब बोलिया, कियो रे सेठ, देख, म्हे हां अठा रा ठाकर। हाँ सा। तो म्हारो है राज, म्हारो राज चले, अन तने देख ध्यान कोनी। अरे। पया देख मांगने आयो म्हारे अठे। म्हे तने मना ही नी करां, रिपिया देवां, रिपिया थारा खावां कोनी। पण भाई देख, अठे कोई मिनख आदमी आयोड़ा रे, अर तू आन मिनखां रे में रिपिया मांगे, जण म्हाने शर्म आवे। अरे। तो अबे थारा रिपिया ले जा, अन अब भाई 12 महीना में देख, हमचार भेज देजे, अन हमचार रे हाथे थारा रिपिया दे देवां। ए रीसां बळता कंवर साहब ठाकर साहब तो रिपिया दे दिया। हाँ सा। अब बबलू सिंह सा रिपिया दिया, अन सेठां ने काठो विश्वास होय गियो। एड़ विचार करियो रे ठाकर साहब रे कोई कमी कोनी, लाटां लाटे। अन रिपिया री कोई कमी कोनी। कोनी। अन रिपिया री कमी नी है, माल दिया जावां, साल 2 साल रिपिया मांगां। अच्छा। अन साल 2 साल खाता मंड जाई, अर आपां मालो माल होय जावां। इयां करता करता बबलू सिंह सा अबे बे सामान ले जावे ठाकर साहब रे, कंवर साहब रे, क्यूं पूछो बातां। अरे। अबे शक्कर बा ले जावे, शक्कर री बोरी तो हाफती ले जावे, चाय ले जावे तो भेळी ले जावे, आटा, लूण, पाणी सब ले जावे। हाँ, इकट्ठो सामान। इकट्ठो सामान। अच्छा। यूं गाण बबलू सिंह सा 2 साल निकळ या, बीतिया। 2 साल निकळिया, सेठ विचार करियो रे, कंवर साहब कहता रिपिया हामी पुगाई दे। अरे। 2 साल हुगा। हाँ, आनाकानी करे। अन रिपियो ही दे कोनी। अरे। 2 साल निकळगा। हाँ सा। तो अब तो वठे चालणो पड़सी। 2 साल में बबलू सिंह सा रिपिया दुनिया भर का हुगा। हाँ, ब्याज माथे ब्याज। अणने नशा री लत पड़गी, जको बठीने ही बबलू सिंह सा रिपिया उपड़ना हरू होय या, घाटा लागे। अबे ठाकर साहब रे पड़ियो के नी नीर समुंदरा रो नीठे। अरे। अबे रिपिया री कमी आय गी। ए सेठ ले खाता भाई, अन रवाने हो गिया। रवाने हिया जान ठाकर साहब ने, कंवर साहब ने कह्यो, कंवर साहब, 2 साल हैगा आप हिसाब करायो कोनी। कंवर साहब कियो, सेठां पधारो, हिसाब करां। हाँ सा। अन रिपिया नटां कोनी। कोनी देवां। रिपिया देवां। हाँ सा। दूध खंकोळ। अरे। रिपिया आपरा खावां को। कोनी, मिल जाई। मिल जी। तो कद मिली ठाकरां? अबे ठाकर साहब, कंवर साहब बोलिया, कियो सा रिपिया आपने यूं है, ई साल तो रिपिया देवां को कोनी। सेठ हो बड़ो होशियार। सेठ कियो, देखो कंवर साहब, रिपिया नी देवो तो आपरो गढ़ है, ओ गढ़ गिरवे लिखाय देवो। जको साल भर हूं आप रिपिया दे देवो, जणे तो मान लो गढ़ गिरवे रखियोड़ो है, म्हे पाछो छोड़ देवां। अन भाई जे गढ़ आप साल भर हूं रिपिया नी दिरीजेला, तो से देखो कंवर साहब, आपने गढ़ खाली करनो पड़ेला। हाँ, नीलाम हु जाला। नीलाम है वेला। हाँ सा। अन ओ देखो पानो है, ई पाना माथे आप साइन करो, अन चार चौधरी बैठा, आंरे साइन कराय देवो, लिखा पढ़ी कर लो। ए बैठा पंच आपरे खट चौधरी साहब बैठा, देखो भाई बबलू सिंह सा साइन कर दिया। ए गवाही बणान सेठ जी तो पाछा दुकान में जाता रिया। दुकान में गया बबलू सिंह सा न आपरी दुकान चलावे सेठ, ए दुकान चाले। हाँ सा। कोई बात री सेठां रे कमी नी, सेठ बढ़िया दुकान चाले, गांव रा ने उधार देवे कोनी। क्यों के पहली वाली टेम में छोटो गांव वेवतो, बड़ा गांव वेवता कोनी, अन बठे ज काम चालतो। हाँ सा। अब ठाकर साहब ने नी देवे तो ठाकर साहब गांव काढ देवे, दुकान करण दे कोनी। हाँ सा। जणे ठाकर साहब ने उधारो दियो। यां करता करता बबलू सिंह साहब बातां ना दिन के बेगे ही जावे। साल भर और निकली, 3 साल हुगा। हाँ सा। 3 साल हुया, सेठ जी बैठा बैठा रिपिया जोड़िया ठाकर साहब रा, कंवर साहब रा। रिपिया रो रिपियो, रिपिया रो रिपियो, ब्याज रो ब्याज, ब्याज रो ब्याज। हाँ। 3 साल हूं, 3.5 साल हूं बबलू सिंह साहब कहवे कि दो री मिति हूं डबल ब्याज होय गियो, ब्याज माथे ब्याज। ब्याज ऊपर ब्याज। हाँ सा। ब्याज ऊपर ब्याज हुयो। अन तो चौधरी साहब आया दुकान माथे। चौधरियां ने कियो, रे चौधरियां, थोड़ी म्हारी मदद करो। हाँ सा। यो बोलो, यो बोलो कांई, म्हे आपने राखिया बीच में। अरे। ठाकर साहब है गांव रा। हाँ सा। यो आप हो गवाही। अबे 3 साल हैगा, रिपिया देवे कोनी ठाकर। हाँ सा। रिपिया नी देवे जण गढ़ करावां खाली। अरे। जो आप साथे चालो। हाँ सा। चौधरी साहब कियो, सेठां पहली तो जाओ थां, थां जान बैठो, लारे म्हे आय जावां। अन म्हे हाथे आलां जण केई चौधरी पकड़ लायो सेठ ने। अरे। अन म्हाण माथे ठाकर साहब नाराज है। अरे। थां चालो, अन म्हे लारे आऊं हूँ। आवां। हाँ। ए यूं कण बबलू सिंह सा सेठ तो आपरे खट गढ़ में जाता रिया। गढ़ में गया है। अन आगे ठाकर साहब बिराजिया कंवर साहब। हाँ सा। जय माता जी साग, जय माता जी। अरे। रामा सामा करिया। हाँ सा। अबे बबलू सिंह सा रामा सामा कर, ए ठाकर साहब रे कंवर साहब रे तो 100 घड़ा माथा माथे पाणी ढुळ गियो। 100 घड़ा पाणी ढुळियो न कियो जीवड़ा, मौत घोड़े चढ़ी आय गिवी। हमें रिपिया कने है कोनी। हाँ सा। अन ओ गढ़ है गिरवे जको रखियोड़ो, अन सेठां ने ओ गढ़ देणो पड़सी। नी देवां, लोग है गवाही। हाँ सा। अन आपां हूं झूठ बोलीजे कोनी, सबूत है। सबूत है। हाँ सा। ए लारे लारे बबलू सिंह सा चौधरी साहब आय गया है। चौधरी साहब आया न अगला ही सेठ कियो, देखो चौधरी साहब, आपणो कोल ठाकर साहब हूं। हाँ, कोल वचन। कोल, कियो साहब, कोल तो होई जे, रिपिया दे देवे, जण तो गढ़ है ठाकरां को। हाँ सा। रिपिया नी देवे, तो गढ़ है सेठां को। हाँ। ठाकर साहब विचार करियो जण चौधरी साहब, अब गढ़ खाली करां। हाँ। कियो सेठां, 3 दिन देवो म्हाने। हाँ, मोहलत देवो। 3 दिनों में आपने गढ़ खाली कर देवां। ए सेठ जी कियो सा, 3 दिन री मोहलत तो दे देवां। अरे। 3 दिन कोई घणा है कोनी। ए ठाकर साहब, आप कंवर साहब ओ गढ़ खाली कर देवो। अबे इयां कर बबलू सिंह सा, एन 1 दिन निकलियो, 2 दिन निकलियो, एन 3 दिन निकलिया। ठाकर साहब तो वो गढ़ रे आपरे जका कोई मेन चीज, चोखी चीज जिका ने दे दिया ताळा। हाँ सा। एन अणनूं आपरे ठाकराणी ने कह्यो, चालो अबे आपां। हाँ सा। कियो सिद चालां? कियो गढ़ गिरवे रखीज को। अरे। अबे ठाकराणी विचार करियो जीवड़ा, ठाकर है, कहे ज्यूं करणो पड़ी। हाँ, माननी पड़ी। माननी पड़ी बात। हाँ सा। ए ठाकर और ठाकराणी, ए बबलू सिंह सा, दोनों बारे निकल गया है। बैता निकलिया जको गढ़ री चाबियां सेठां ने पकड़ा दीवी, होंप दी। सेठां ओ लो चाबियां, गढ़ जाणे, एन थारो काम जाणे। जिण दिन रिपिया हाथे आई, जिण मैं आप कनूं सेठां म्हारो गढ़ पाछो छोड़ा लेवां। सेठ कियो सा वाजिब बात है। एन रिपिया देवो उण दिन मैं गढ़ छोड़ देवां। अब बबलू सिंह सा, ठाकर साहब तो आपरे पड़गड़ा, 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 पड़गड़ा रवाने हो गया है। रवाने हुया, विचार करियो रे, अठे बारले पाड़े नेथोजी चौधरी री ढाणी है। हाँ सा। प्रेमी आदमी है। अरे। बठे चालां, अर बांरे झूंपड़ा बणायोड़ा घणा ही घणा। हाँ सा। एक झूंपा रे मांय आपां रह जावां, महीनो 2 महीनो रेवां, एन कीं मजूरी करां, मजूरी कर कर सेठां रा रिपिया देवां। हाँ, हिसाब चुकावां। ए अबे नेथोजी चौधरी री ढाणी जाता रिया है। नेथोजी चौधरी री ढाणी गया, ठाकर साहब ने देखिया, नेथोजी बड़ा राजी हुया है। आवो ठाकरां, आवो ठाकरां, आज आपरो बायरो कठीनूं बाजियो। ठाकर और ठुकराणी दोनों सागे। अरे। कियो आयगा देखो नेथोजी, ए दिन पलटियां रा दोष। हाँ सा। दिन पलटियां रा दोष, दूधां रा ही पित्त पड़े। अरे। सीरो ही संदी चीज, सीरो ही सर्दी करे। हाँ। उतब घोड़े छाड दे, उतब कर दे पाळो, उतब न्यावे डुबोई दे, नदी गिणन कोई नाळो। नाळो। तो नेथोजी गढ़ गिरवे रखीज गो, महीनो भरियो मैं आपरी ढाणी रह आऊं। अरे। सामान सट्टो आप उधार दे दो, एक झूंपड़ो दे दो, झूंपड़ा में रेवां। हाँ सा। नेथोजी एक बोरी बाजरी री दे दी, एन आटा लूण पाणी आपरे बांने ठाकर साहब ने दे दिया, प्रबंध करियो। प्रबंध करियो, झूंपड़ो आगो हो, बीं झूंपड़ा में ठाकर साहब और ठुकराणी रेवणा शुरू हो गया। ठाकर साहब ठुकराणी रेवे। अबे बबलू सिंह सा, ठुकराणी के ठाकरां, महीनो काले आ जाई। अरे। ए नेथोजी चौधरी 1 महीना रो सामान तो दे दियो, अबे पछे आपने सामान देवेला कोनी। कीं काम करो। हाँ सा। ठाकर साहब कियो काई करां ठकुराणी? कियो बन पड़ियो है घणो ही मोटो। हाँ। बजड़ है। ई बजड़ रे मायने लकड़ियां ही लकड़ियां है। हाँ। लकड़ियां काटो, एन बाजार में बेचो। हाँ, लकड़ियां री बारियां। लकड़ियां री बारियां बेचो, रिपियो 2 आना बठी, जको मीना रो सामान लायोड़ो जको नेतोजी ने पाछा पिया दे। हाँ। एन रिपियो रिपियो आनो आनो भेळो कर न आपणो गढ़ छुड़ावां। अरे। ठाकर साहब, इयां करो। हाँ सा। ए ठाकर साहब, नेतोजी चौधरी ने कियो, नेतोजी, एक कवाड़ी देवो। कियो काई करो ठाकरां? कियो करां काई, लकड़ी बाढां। हाँ सा। थाणा रिपिया देणा। अरे। ए यूं कर बबलू सिंह सा, चौधरी साहब कनूं ले कवाड़ी, एन बन में आपरे वे लकड़ियां काटणा शुरू हो गया है। अबे लकड़ियां काटे जावे बाजार में, बाजार में बोली लागे, एन आनो 2 आना बटे। हाँ सा। आना 2 आना रो आपरे सामान लियावे, एन ठाकर साहब पाछा आय जावे। पाछा आवे, एन बबलू सिंह सा, इयां करता करता खासा दिन, 15-20 दिन हो गया है। 15-20 दिन इयां बबलू सिंह सा, अड़नू केवे रस्ते रस्ते भाग और लक्ष्मी। हाँ। ए दोनों ही के अड़नू तो भाग जावे, अड़नू लक्ष्मी जावे। जावे। आंरो दोनां रो एकदम संपर्क हो गियो। ए बहन भाई आपस में मिलिया। अच्छा। बड़ा राजी है। हुया है। एन सागे सागे रवाने हो गिया। अबे रवाने हुया, बहन भाई बातां करी। बातां करता करता बबलू सिंह सा, भाग और लक्ष्मी रे आपस में वाद विवाद हो गियो है। वाद एड़ो हुयो, लक्ष्मी तो केवे मैं बड़ी, भाग केवे मैं बड़ो। ओ भाग कियो, ए लक्ष्मी, आपणी जागा, थारी जागा तू बड़ी है, म्हारी जागा मैं बड़ी। हाँ सा। आपां दोनों ही हां। अरे। अबे लड़ां तो आपणो न्याव कुण करे? हाँ सा। आपणो न्याव करे तीसरो आदमी। वो बोलो, भाग, बोलां कांई लक्ष्मी, ई अठे बंजड़ है, ई बंजड़ रे बाद जंगल रे मांयने एक ठाकुर साहब है। हाँ। ठाकुर साहब काटे लकड़ियां, आंने लखपति बणा दो, एन मैं जाणूं लक्ष्मी है मोटी। हाँ सा। एन भाई लखपति नी बणेला, जण भाई देखो, मैं बड़ो। हाँ सा। अबे इयां कर लक्ष्मी कियो, इनो कांई बात रो सोच करियो। अरे। मैं जावां, एन एक दिन में लखपति बणाय देवां। अबे इयां कर बबलू सिंह सा, एन बा लक्ष्मी भगवान भला दिन देवे, घोड़े चढ़, एन बंदूक तलवार ले, अलग वेश बणा, एन जंगल में जाती रीवी। आगे ठाकुर साहब लकड़ियां काटे। हाँ। हेलो करियो ठाकुर साहब, ठाकुर साहब, लकड़ियां काटता ने किताक दिन हुया? कियो भाई जी, लकड़ियां काटता ने 15-20 दिन हो गया। तो ठाकरां, ओ जंगल है जको म्हारो है। हाँ। एन म्हारो पिताजी रो स्वभाव बड़ो खराब है। अरे। वो जणे के जणे कांई, आप वो जंगल काटणो बंद करो। हाँ। तो आपने रिपिया बटे किता इण लकड़ी रा? कियो आनो 2 आना। हाँ। तो ठाकुर साहब, आप म्हारे कने आओ और मैं आपने एक सोना रो अंगूठी देऊं। अच्छा। सोना री अंगूठी देऊं, जको आप ले जाजो बाजार में, ई अंगूठी रा 1.25 लाख रो मोल है। अरे। 25,000 तो सोनार कांटा रा काटी, ए लाख रुपया आपरे बट जावेला। हाथ करो अणने। आ खट भाई लक्ष्मी मां अंगूठी फेराय दीवी है। अंगूठी फेराई बबलू सिंह सा, ठाकुर साहब तो अंगूठी सोना री देख बाहर कीने बठी फेंक दीवी है। ठाकुर साहब तो अड़गड़ा पड़गड़ा, अड़गड़ा पड़गड़ा रवाने हो गया। कियो भाई, आपणी तो भूख हगळी जाती रीवी। ए आगे एक नाडो देख बबलू सिंह सा पाणी रो, ठाकुर साहब विचार करी। विचार बणायो जीवड़ा, नाया नी, धोया नी, अंगूठी फेरियोड़ी है आ, चिट्टू मूंदड़ो। हाँ। आंगळी में ही भूंडो लागे। अरे। नी हवे तो हाथ मुंडा धोई लेवां। हाथ मुंडा धोई लां, जाणो तो घरे है। अच्छा। एन बाजार में बेचां, रिपिया बटी न गढ़ छुड़ाई लेवां। अबे बबलू सिंह सा, वे आपरे यूं कर, एन पाणी रे मांय आपरे जा। अध बिचे गोडा गोडा आणी पाणी में, एन बबलू सिंह सा हाथ मुंडा धोवणा शुरू कर दिया। अबे ठाकुर साहब रे के बतावे बबलू सिंह सा, डाढी बधियोड़ी, एन डाढी रे धोई है, उछटा दिया, एन वो चिट्टू मूंदड़ो निकळ, एन पाणी में पड़ गियो। बठे मंछी रहती, मंछी जाणियो कोई चुगो नाखियो। अच्छा। बा मंच ही बबलू सिंह साहब वो चिट्टू मूंदड़ो गिट गियो। मंच ही गिटगी। ठाकर साहब हाथ पग धो, मुंडो धो, निकलिया बाहर। अच्छा। आगे देखे आंगली में तो चिट्ठू मूंदड़ो गायब। अरे। ठाकर साहब कियो, घर जाई घोड़ा आळा रा, अन गजब रा घर हो गिया। बाहर की बेचता तो 2 रुपया बढ़ता। हाँ। चिट्टू मूंदड़ो दियो, बाई I, N बाई रे जाळ में पज गिया, बीको पड़गो। अब कांई करां, एन अबे आपरे तळाव रे मांयने नाडा में होदे बबलू सिंह सा, कादो भरीजगा ठाकर सा, तो हेवे तो लादे। हाँ, हाथ पांव मारिया। हाथ पांव मार, एन काठा काया, एन घरे जाता रिया। घरे गया मोळा मोळा, ठकराणी कियो, ठाकर साहब आज मोळा? अरे। यो मोळा कांई ठकराणी, आज तो लखपति बणगा। हाँ। नाडा तक आया, जद तक तो हा लखपति। अरे। नाडा में आया, हाथ पग मुंडा धोया, एक बाई I जको चिट्टू मूंदड़ो दियो। अच्छा। चिट्टू मूंदड़ो दियो, जको मैं देखियो हाथ मुंडा धोईला, भरियोड़ा हां, चिट्टू मूंदड़ो फेरियोड़ो भूंडो लागे। अरे। डाढी रे उछाटा दिया, चिट्टू मूंदड़ो पड़ गियो। अबे ठकराणी भारी बेच्या बिना ई रे गिया, गमाई दियो। ठकराणी विचार करियो रे, ठाकर पागल हुगा। अरे। ठाकर साहब तावड़ा रे मांयने लकड़ियां कटे कोनी, जणे केवे के चिट्टू मूंदड़ो दियो। हाँ, मेहनत वे कोनी। मेहनत वे कोनी, जणे बहाना बणावे। अरे। कियो नहीं ठकराणी, बात हाची। हाची है। ठकराणी कियो, ठाकरां काले बा बाई मिल जावे तो कीं चीज लाजो मती। मती। एन बाई ने कहजो, बाई, म्हारे थारी चीजां चाहिजे कोनी। कियो कीं कोनी ठकराणी, काले जावां, एन बा बाई मिली तो भाई आपां कीं चीज लावां कोनी। ओ बबलू सिंह सा, सुबह दिन उगो पो फाटी, बगड़ा भया, जागी जिया जूण, उठो राजा भोज रा न देवो चिड़िया ने चूण। चूण। अबे यां कर बबलू सिंह सा, ठाकर साहब तो ले कवाड़ी, हागे ही कवाड़ी न हागे ही डांडो। अरे। ठाकर साहब तो जंगल में रवाने हो गिया। जंगल में जा लकड़ियां काटणा शुरू हो गिया। बा कियो, लक्ष्मी, देख ठाकर तो है जेड़ो जेड़ो। कियो आज भाई ओरूं जावण दे। अरे। आज जावां, आज मान लो न्याल कर देवां। अबे आ लक्ष्मी बबलू सिंह सा घोड़े छाड़, हागे ही रूप बणा, बंदूक तलवार ले, एन जंगल में आई। गिवी। आन जंगल में आन ठाकर साहब ने कियो, ठाकर साहब, कित्तीक भूख आयोड़ी है? एन काले चिट्टू मूंदड़ो दियो, तो ही थारी भूख गिवी कोनी। ए ठाकर साहब बोलिया, बाई जी, भूख कांई जावे, नाडा में गियो, हाथ पग धोया, नाडा रे मांयने कांई ठा चिट्टू मूंदड़ो तो गम गियो। घरे ही कोनी चालियो। अरे। तो देखो ठाकरां, आज थारे गळा में फेराऊं मैं हार। हाँ। देखो गळा रे मांयने हार फेरायोड़ो कठी पड़े कोई कोनी। ए हार रा कित्ता लागे ठाकरां? के बोलो, 9 लाख रुपया रो हार है। अरे। ठाकरां, थारे जे सात पिंडी रो उधारो खातो मांडियोड़ो है, बो ही उतर जाई। ठाकर साहब तो गळा में हार फेर बबलू सिंह सा न कवाड़ी ले, एन बार की नेक रवाने हो गिया। पाछली नी फेरी। अरे। अबे बबलू सिंह सा रवाने हिया, जावे विचार करी। हाँ सा। ए जीवड़ा, हाथ पग धोईला, एन मुंडो धोईला, एन अबे है नी, ओ हार है जको नाडी री पाळ माथे खोल न रख दां। खोल न रखां, जण भाई अपन पाणी में पड़े को कोनी। ए ठाकर साहब तो विचार कर, नवलखो हार हो, जिकने पाणी री तीर माथे आपरो रख दियो। एन जान बबलू सिंह सा पाणी रे मांयने जा हाथ पग धोवणा शुरू कर दियो। जड़े बबलू सिंह सा चील संवळी, देसी बावळिया माथे ब्यायोड़ी। हाँ सा। तो बतावे है चील के संवळी, सांवली ब्यावे जण बच्चिया है जाणी आंख्यां सोनवाणी हवे, सोनो, बी सोनो देखे जण आंख्यां खुले। हाँ सा। बापरे, विचार करती करती बबलू सिंह सा आपरे बा हार उठाई अन आपरे देसी बोलिया माथे पाछा आळा में जान बैठ गी। आपरे सोनवाणी ले गई है, ठाकर साहब पाणी हूँ बारे निकलिया। अरे। पाणी री तीर माथे आया न आगे देखे तो बबलू सिंह सा हार तो गायब होय गियो। ठाकर साहब कियो, हाथे कीना कामड़ा, किणने देवां दोष, काजी थारी पालड़ी, कांधो लीवी कोस। कोस। ठाकर साहब कियो, गजब रा घर होय गिया। ओ हार हो जको जमी गिट गिवी। अब ठकराणी ने काई केवां? हाँ, काई जवाब देवां? ए ठाकर साहब गिया। घरां गिया, ठकराणी कियो, आज बाने ओरूं बाई मिल गिवी। बोलो ठाकरां, किता बटिया बारी रा? कियो बारी रा काई बटे ठकराणी, आज बाई नवलखो हार दियो। नाडा री पाळ तक तो हार आयो, नाडा री पाळ माथे हार मेल हाथ पग धोवणा सारू करिया। हाँ। मुंडा धोया जड़े हार तो बा पाळ, नाडी री पाळ गिट गिवी। राणी कियो, ठाकर तो काठा पागल होय गिया। यो ठाकरां, थारूं काम हेवे कोनी, तावड़ा री भोट पड़े, थाने पसीनो होवे। हाँ सा। काम सदे कोनी। एन ठाकर साहब, झूठ बोलो, झूठ रा बिचे ही मेलो। अरे। 9 लाख रो हार कुण देवे? कियो ठकराणी, झूठ नी बोलां, झूठ आज तक ही बोलिया कोनी। तो ठाकरां काले बाई आवे, जण कीं चीज लेजो मती। अबे इयां कर बबलू सिंह सा, सुबह दिन उगो, ठाकर साहब तो आपरे रोटी जीम, हागे ही कवाड़ी, हागे ही डांडो। एन लेन जंगल में आय गिया। जंगल में आया, लकड़ी काट, मोटी हाची बारी बणाई। हाँ सा। कियो आज दो बारी है, 2 दिनां री कसर काढां। हाँ सा। देखो दो बारियां बेचां, जणे आनो 2 आना बटी, एन ठकराणी ये ही राजी। हाँ सा। जड़े भाग लक्ष्मी ने कियो, बाई, ए लक्ष्मी देख, वो ठाकर तो हागी लकड़ियां काटे। हाँ, हागी परिस्थिति। हागी परिस्थिति। हाँ सा। अब बाई कियो, बाई तीसरी बार और जाऊं, पछे जावां को कोनी, अंतिम कोशिश। आज अंतिम कोशिश है, एन पछे मैं कोशिश छोड़ देवां। आ लक्ष्मी खाट घोड़े चढ़, हागी घोड़ो, हागी वेशभूषा, बंदूक तलवार ले, एन ओरूं जंगल में जाती रीवी। ठाकरां ने कियो, ठाकरां, ठाकरां। कियो बोल बाई। कियो बाई, तू देवे चीजां, म्हारे चीजां हाथ लागे को कोनी। तो ठाकरां चीजां जावे कठे? कियो जावे काई, नाडी री पाळ माथे जाऊं, नाडा में हाथ पग धोऊं, चीजां गायब होय जावे। तो ठाकरां आज यूं करो, मैं देऊं थाने पारसो टुकड़ो। हाँ सा। देखो अंगोछिया रे पल्ले बांध लेजो। सीधा घरे जाजो, नाडा में रुकजो मथी। देखो थारे घरे चाल जाय। ठाकर कियो बाई आज बात हाची है, एन आज कठी रुकूं को कोनी। ओ बबलू सिंह सा अंगोछिया रे पल्ले पारसो टुकड़ो बांध, एन कियो ठाकरां करो काई, पारसो उठा है। कियो बोलो। कियो पारसा टुकड़ा ने लोह रे रगड़े जण लोही वो सोना रो बण जावे। कियो है के है काई? हाँ ठाकरां, जको कितो ही लोह ने लावो नी, जको सगळो सोनो बणाय दे। ठाकर साहब कियो न्याल हुगा। अरे। ठाकर साहब तो अंगोछिया रे पल्ले बांध्योड़ो न बबलू सिंह सा धीरे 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 रवाने हो गया। अणनु बबलू सिंह सा ठाकुर साहब रे ठकराणी बारे गियोड़ा। अच्छा। चौधरियां उठे एन बारे झूंपा रो आडो दियोड़ो। अच्छा। बारे एक चूल्हो घालियोड़ो। ठाकुर साहब आगे जान देखे तो किवाड़ी रो आडो ढकियोड़ो। अरे। झूंपड़ा रो। ए ठाकुर साहब विचार करियो, नी हेवे तो बारे चूल्हो है। ई चूल्हा रे मायने बेवणी में ओ पारसो टुकड़ो लुकाय देवां। देखो ठुकराणी नी आवे, जेड़े हालां लवारां रे बास में कड़ाव लावां मोटो ऊंचन। देखो, कड़ाव ने, पूरा कड़ाव ने सोना रो बणा देवां। अन हगळो दाळद दूर होय जाय। ए बबलू सिंह सा, ठाकर साहब तो बूर अन लवारां रे बास में जाता रिया। लवारां रे वास में गिया बबलू सिंह सा। अबे जान लवारां ने कह रे कोई कड़ाव फूटो टूटो। एक जणो कियो रे फूटोड़ा कड़ाव घणा ही पड़िया है। यो ठाकरां, फूटोड़ा कड़ाव? कियो रे चाहिए भाई, तो ले जाओ। हाँ। अबे ठाकर साहब तो वो ऊंचिया ऊंचिया बबलू सिंह सा वो कड़ाव लिया लिया आवे। जेड़े बबलू सिंह सा चौधरी साहब रे खेत रे पाड़ोसी, देखो पाड़ोसण रो नाम चील। अबे वा आपरा घरोधणी रे मान लो भातो लेन आवे। तो वो घरोधणी हो जको बबलू सिंह सा बीड़ी चिलम पीवतो। हाँ। अब वा जरदो ली आई, बीड़ियां रो बंडल ली आई, पण हाथे पेटी लाई को कोनी। अबे या कर बबलू सिंह सा, अन बा भातो लेन आई, बा आपरे भातो ला नीचो उतारियो। अन पति देव ने कियो, पति देव भातो ली आई, रोटी जीम। ओ कियो, ये रोटी काई जीमला, आज खने पेटी कोनी, बाद ही हो जो कोई बुझ गियो। पेटी लाई? आ कियो, पेटी एटी तो भूल गई, बीड़ियां रो बंडल है, जरदो तो लेन आई। कियो जणे मैं तो बायड़ियां मरूं, रोटी खावां पछे। ओ ठाकर साहब री झूंपड़ी है, ई झूंपड़ी में जा जको बास्ती लिया। हाँ सा। देखो बास्ती लाई जण मैं ओ चिलम भर लेवां। अब बबलू सिंह सा, ठाकर साहब तो बड़ने कड़ाव लेवणे गियोड़ा, ठकराणी घरे ही को कोनी। आ बबलू सिंह सा, चील नाव री बा पाड़ोसण खेत री चौधरी साहब री। हाँ सा। वा लेवणे आई बास्ती, अबे अठी देखियो, बठी देखियो, घरे कोई हा कोनी। कोनी। आ कियो रे चूल्हो बारे है। अरे। कुर्सी पड़ी ठाकरां री। बा ठाकरां री कुर्सी रो रेखड़ो दियो चूल्हा में, अन बबलू सिंह सा होनो बण गियो। हड़हड़ाट पड़पड़ाट होनो बणियो। अन बिनो तो बाको फाट गियो। अब आ चीज देखी न कियो रे, आ चीज तो कीमतवान। अरे। अठी उठी देख बबलू सिंह सा न बा तो ले आपरे उने कुर्ची अन पारसो टुकड़ो लेन आपरे ओनिया रे पल्ले बांध अन घराधणी पति देव खने जाती रीवी। पति देव ने कियो, पति देव उठे बास्ती हो न की नी हो, आ चीज है एक। जिकी कुर्ची रो दियो रेड़को चूल्हा में। हाँ सा। जको आ सोना री बण रीवी। अरे गजब रा घर कर दिया, कियो उठे कोई कोनी आ, नी तो ठकराणी नी ठाकर। हाँ सा। कियो जाणे, जाणे काई नावणा जाणा बधावणा। अरे। अठे खेत बावणो तो छोड़ो, अन घरे हाल जावां, 9 2 11। 9 2 11। हाँ सा। ए तो बबलू सिंह सा दफारो करियो, नी करियो, ले बळदां ने फाचा न आपरा दोनों जणा घरे आय गिया। पारसो टुकड़ो कुर्ची ने आपरे हेंटा कोई बक्सो हो, बी बक्सा रे मांयने हेंटी लुकाय दीवी। कियो नी ठा पड़ी जण काम में ले। हाँ सा। अबे वे ठाकर साहब कड़ाव ऊंचिया ऊंचिया पसीना रा हबा हब हेगा बबलू सिंह सा, लान कड़ाव नाखियो। हाँ सा। जड़े ठकराणी साहब ही पधार गिया। ठकराणी साहब पधारिया, ठकराणी साहब विचार करियो, आज ठाकर साहब कीं न कीं लाया है। हाँ। बारे गळो काढ देखे तो मोटो कड़ाव। अरे। आ ठकराणी कियो, ठाकरां, थारा तो पिताजी कदई मरिया, बाणा मोसर कदई करिया। अरे। ई कड़ाव? कियो कड़ाव काई है ठकराणी, पारसो टुकड़ो लायो। हाँ सा। इने लो ने सोना रो बणावां। हाँ सा। अबे बबलू सिंह सा बी चूल्हा रे मांयने ठाकर साहब हाथ घाले, हाथ बळगा, पण बठे मांय कीं पारसो टुकड़ो हो कोई कोनी। ओ ठाकर साहब कियो, ठकराणी, चूल्हो हो जको पारसो टुकड़ो घिट गियो। ए ठकराणी कड़ाव लायो, कड़ाव माथे बोझाया मरगो, घांटी दबगी। ए ठकराणी कियो, ठाकरां काठा पगलेगा। अरे। हाणी काम करण री अबे नीत कोनी। अरे। कड़ाव रा कड़ाव लावो पगलियोड़ा, ओ कड़ाव कुण पुगाई पाछो? अरे। अबे यूं का ठाकर साहब कियो, ठकराणी, अबे काले बाई I, बाई रे कनूं कोई चीज लां ईज कोई कोनी, हामी नी देखां। हामी झांकां ईज कोई। हाँ सा। अबे बोलो सिंह सा, रात भर ठकराणी ठाकर साहब सूता, सुबह दिन उगो। दिन उगो, ठाकर साहब तो मुंह अंधारे ही आपरे ले कवाड़ी, वो ही डांडो न बा ही कवाड़ी। हाँ सा। खंधा माथे रख, ठाकर साहब खोळा टांक रवाने होय गिया। बढ़िया आपरे लकड़ियां देख देख जाडी जाडी न काटणी शुरू कर दीवी। भाग्यो बाई लक्ष्मी कीकर, 3 दिनिया जावता ने थारूं लखपति बणाईजियो कोई कोनी। कियो बाग, अबे तू कियो बाई, एक दिन जाऊं जको लखपति बणाय देऊं। कियो जणा बाई जावो, लखपति बणाय देवो जणा बाग मैं थाने मोटो गिण ले। गिण ले। हाँ सा। ओ बाग बबलू सिंह सा, घोड़ो, बढ़िया घोड़ो नवलखो ले, बंदूक तलवार ले परो छड अन खट जंगल में जातो रियो। जंगल में गियो, आगे ठाकर साहब लकड़ियां काटे। हाँ सा। लकड़ियां काटे न आगूं दाखल करी, कुण है? ठाकर साहब कियो, तो मैं हूँ। कियो, आपने 3 दिन हमारी बहन आवे, अन आपने शर्म नी आवे लकड़ियां काटता ने? हाँ सा। अन म्हारो नाम है अलग, जको लोग जाणे। हाँ सा। ओ बाग बोलियो और कियो, बाबजी गलती हैगी, मैं अबे लकड़ियां काटूं को कोनी। तो बोलो, लकड़ियां रा कित्ता बटे? कियो, 2 आना। हाँ सा। ए आपरे बाग खट जेब नूं पायूं काढ़ कियो, लो लो ठाकर साहब 2 आना। लकड़ियां हमें नी काटणी, लकड़ियां आज तूं बंद है। हाँ सा। ओ लो ये 2 आना, ले जाओ। 1 आना रो तो सामान ले जाजो, ने 1 आनो थारे घरे ले जाजो। ए यूं कर ठाकर साहब ने 2 आना दिया, और ठाकर साहब ने कियो, ठाकर साहब रुको, 2 आना बळ दे दूं। ए 2 आना बबलू सिंह सा बळ दे दिया। ठाकर साहब तो दोनों चोळा री जेब में बे 2 आना का आपरे अलग अलग घाल दिया। अबे 2 आना घालिया न कियो, अबे देखो ठाकर साहब, आजो मती अबे। कियो साहब, मैं कंत आऊं। ए ठाकर साहब ले आपरे 2 आना, अबे आपरे जेब रे मांयने बबलू सिंह सा, अबे जेब रे मांय हाथ घाले तो वो आनो बारे काढे, अड़नू काढे तो अड़नू वो आनो निकले। हाँ सा। यूं जेबां में हाथ घाल घाल, 10 बार हाथ घालियो, 10 आना बण गिया। ठाकर साहब विचार करियो रे, जादू मंत्र हीकगा। अरे। हाथ घालां ज्यूं बेटा रिपिया बधे। अरे। सामान ले लां, अन ठकराणी ने केवां कोई कोनी। अन आज तो झूंपड़ो रिपियां ऊं रिपियां ऊं भर देवां। ए इयां कर बबलू सिंह सा सामान लियो, नी लियो, बांध पोट अन ठाकर साहब तो घरे आय गिया। घरे आया, ले जान पोट नाखी चौक में। हाँ सा। ठकराणी बड़ा राजी है। ठकराणी कियो, आज ठाकरां कियो हाका मत कर, आज मंत्र हीकगा। हाँ सा। अन बोलजे मती। अन ओ सामान पड़ियो। अरे। अबे ठाकर साहब तो बबलू सिंह सा आपरे झूंपड़ा में बड़, अन अबे रिपिया आपरे जेब मांयनू काढे अन रिपिया बारे राळे। अरे। अबे रिपिया राळे अन रिपिया आपरे, पहली तो आपरे बैठा बैठा राळिया। अन पछे ठाकर साहब ऊभा है परा रिपिया काढणा शुरू हो गिया। हाँ सा। अन बबलू सिंह सा माथो अन कानां हाणी रिपिया हो गिया। पूरो झूंपड़ो भरीजगो। अरे। झूंपड़ो भरीजियो, ठाकर साहब विचार करियो, बारे कुण काढी? अन ठाकर हाको करियो, ठकराणी रिपिया खाय, ठकराणी रिपिया खाय। अरे। ठकराणी विचार करियो, ठाकर काठा पागल हो गिया। आ ठकराणी गळो काढियो न कियो, ठाकरां यूं कांई? कियो, बाप ने रोवां रिपिया खावे, अन मैं दबगा। हाँ। बारे काढ। आगे जान ठकराणी देखे तो हकीकत में झूंपड़ो भरीज। अरे। ठकराणी दोनों ही कान पकड़ बबलू सिंह सा खींचन बारे काढ दिया। बारे काढियां ने कियो, ठाकरां, पछे काई करियो, कोई चोरी करी, चकारी करी, करियो काई? हाँ, केड़ी करामात? आ करामात, झूंपड़ो भर दियो, इत्ता रिपिया। अरे। कियो ठकराणी, मंत्र ही गा। हाँ सा। एन मंत्र जाणां। अबे आज जावां जको गाडो भरां रिपियां एन गढ़ छुड़ावां। हाँ सा। एन पाछो गढ़ में चालां, एन पाछी हागी ठकराई करां। करां। कियो ठाकरां, यूं नी करणो है, रिपिया नी ली जाणा है। आप यूं करो, बे चौधरी है बिचे, बा चौधरियां ने जान केवो के भाई रिपिया है जको सेठां ना रिपिया देणा है, एन गढ़ खाली करणो। हाँ सा। ए ठाकर साहब गिया आपरे, जान चौधरियां ने कियो, चौधरी साहब, थारा सेठ जी है जिका ने कहणो है कि रिपिया कित्ता मांगे जको हिसाब रो हिसाब कर, बैलगाड़ी ले, एन आप आ जाजो सागे। हाँ सा। जित्ता सेठ रिपिया मांगे, जित्ती बोरियां भर दे। ए चौधरी जान सेठां ने कियो, सेठां, हाँ, ठाकर साहब रे रिपिया हुगा है अबे। हाँ, प्रबंध हुगो। एन बैलछकड़ी ले लो, एन आपरा रिपिया कित्ता आवे जको रिपिया ले लो। हाँ सा। बोरियां ले लो सागे। अरे। अबे यां कर बबलू सिंह सा बैलगाड़ी जोध हाथे चौधरी सागे आय गिया। अबे बोरियां भर लेर आया, बोरियां अच्छी तरह। सेठ जी ने कियो, ठाकर साहब। कियो सेठां। कहे हाँ ठाकर साहब। कियो हाँ काई है, मांगे जित्ता रिपिया आपरी बोरियां भरणी है। हाँ सा। एन एक ही रिपियो बत्तो घाल लियो तो मारो नाव ठाकर है। अरे। मारिया बिना छोड़ूंला कोई कोनी। ए सेठ जी हड़बड़ायोड़ा, यूं कर बबलू सिंह सा, दो एक बोरियां तो सेठ जी आपरे आछी तरह गूंद गूंद न भर लीवी। सेठ विचार करियो रे, कांई ठा बत्ता पइया हाल जावे, ठाकर साहब रो हबाव है खराब। हाँ सा। ए तो गूंद गूंद दो बोरियां, एन कियो ठाकर साहब, एन मारा रिपिया तो आय गिया। वो दिन थारा खाता लाओ, खाता फाड़ो। हाँ सा। चौधरी साहब कियो, हाँ भाई, खाता है, ए लिखोड़ा खाता फाड़ देवो। खाता फाड़, एन रिपिया री बोरियां दो भर, सेठ और चौधरी तो पाछा रवाने हो गिया। रवाने हुता कह्यो, ठाकर साहब, 2 दिन आपने गढ़ खाली मिल जाए। ए बबलू सिंह सा ले आपरे रवाने हो गिया। 2 दिन सेठ जी ने बे वो मकान गढ़ खाली करता टेम लाग गी। गढ़ खाली कर जान हमचार किया ठाकर साहब, ठाकर साहब आपरो गढ़ खाली कर दियो। ठाकर साहब रिपिया रा बोरा भर, झूंपड़ो खाली कर, नेतोजी चौधरी ने आपरो हिसाब चुका एन गढ़ रे मायने आन बिराज गिया है। आगे ही राजपाट करणो सारू कर दियो। अबे ठाकर साहब राजपाट करे है बबलू सिंह सा। एन अड़नू बबलू सिंह सा मंछवारा मंछिया बेचे। अच्छा। मंछिया बेचे, अबे उठे बा मंछी चिटू मूंदड़ो गिटी, जकी मंछी बा पकड़ीज्योड़ी। अच्छा। बो मंछवारो के लो मंछी, लो मंछी, लो मंछी। अच्छा। ठाकर साहब कियो, ठकराणी, मंछी खाया ने खासा दिन होय गिया। एन मंछवारे ने कियो रे भाई ऊपरे आव, आ मंछी मने दे। देजे। ओ मंछवारो गियो जको वा मंछी पकड़ाय दीवी। ठाकर साहब मंछी खरीद ने कियो भाई तू तो थारे घरे जा। अच्छा। बो गियो और अबे बबलू सिंह सा बा मंछी ने तैयार करे, एन बीने मुंडा रे मायनू बा चिट्ठू मूंदड़ो क्यों गळे पेट में। अरे। एकदम जोरूं बटीड़ ठोकियो मंछी रे, बो चिट्ठू मूंदड़ो बारे आन पड़ गियो। ठकराणी ने कियो, ठकराणी, थू कहती के झूठ बोलो, देखो मैं कितो साच बोलूं। आ नकटी रांड मंछी आ चिट्टू मूंदड़ो गिट गिवी ही। अबे आ मंछी देखो अपणा भाग है, करम है जको ओ चिट्टू मूंदड़ो ही मिल गियो। अबे बबलू सिंह सा चिट्टू मूंदड़ो ही आय गियो। आ ठकराणी कियो, जणे ठाकरां बे चीजां ही पाछी आई। हाँ सा। एन आपणा भाग है जको अबे धोरा बांधे। हाँ, भाग खुले। भाग खुलगा। अच्छा। ठाकराणी कियो, ठाकरां, ठाकरां। के हाँ। सर्दी आयगी, लकड़ियां रो जुगाड़ करो। अच्छा। कियो जाणे ठकराणी, कोई आदमियां ने भेजां, देखो नाडी री पाळ माथे घणा ई बावळ ऊभा है। अच्छा। ऊभ ऊभ कियोड़ा। लकड़ियां काट लाई, एन गढ़ में रान राळ। ए बबलू सिंह सा, दो तीन मजूर आपरे लगाई दिया, एन बे बावळिया काटे। अच्छा। बे बावळिया काटे बबलू सिंह सा, बी बावळिया रे ऊपर बा सांवळी। बे बिचिया सांवळी तो उड गी। एन वो 9 लाख रो हार हो जको आळा में ही हो। अच्छा। बे लकड़ी बाढे, एन बो आ नीचो पड़ गियो। अबे नीचो पड़ियो, न बे मजूर दोनों ही चारों ही जणा केवे, बो तो के म्हारो, बो के म्हारो। अच्छा। बे मजदूर कियो, भाई देखो, वो तो नी तो है थारो, नी है म्हारो। ए बावळिया खरीदिया ठाकर। अच्छा। ओ लिखियोड़ो ठाकरां रे कर्मां में। अरे। ओ अबे हार है जको ठाकरां को है। अच्छा। ए दौड़िया दौड़िया जान कियो, लो ठाकरां, एक चीज मिली है। अरे। आपरा कर्म खुल गया। अबे बबलू सिंह साहब, वो हार ले जान ठाकरां ने दे दियो। ठाकर साहब कियो, देख ठकराणी, थूं कहती 9 लाख रो हार मने वा बाई दियो, देख वो चील नकटी रांड की लेगी। अच्छा। एन आज री तारीख में इने चील ने मारिया बिना छोड़ूं कोई कोनी। गढ़ रे के कांगरे बैठां, बंदूक लेन चील उड़ती ने ठोकां गोली री, जको खट मार देवां। ए आपरे ठाकर साहब तो वो आपरे नवलखो हार ठकराणी ने दे, एन गढ़ रे आपरे जान दीवार रे माथे बैठ या। एन बंदूक ले ली, अबे के चील थने मारूं, म्हारो नांव के जको ठाकर साहब है। अच्छा। अबे बबलू सिंह सा, बा जकी पासो टुकड़ो लेगी, जिकनो ही नांव चील। अच्छा। बा कियो रे ठाकरां ने पड़गी ठा। अरे। एन बेटा ठाकर आपां ने मारी। अरे। ठाकर छोड़े को कोनी। आ घराधणी ने कियो, मौत आई। कियो घरे बैठा? कियो हाँ। कियो वो टुकड़ो लाई जकी वो चीज है जकी ठाकरां री है। एन ठाकरां ने पतो पड़ गियो। अब आ चीज देणी पड़सी। आपरे घराधणी कियो, नावणा जणा बधावणा है। अच्छा। एन ठाकरां रो हबाव खराब है। अरे। बा चीज आपरे ओन्या रे पल्ले बांध न बबलू सिंह सा दौड़ी दौड़ी आपरे गढ़ में आय गी। हेलो करियो, ठुकराणी साहब घरे हो के बारे, बाबू सा घरे हो के बारे? अच्छा। ठुकराणी साहब कियो, घरे ही जां सा, बोलो आवो। के आवां कांई, आप तो कठे अठी उठी गियोड़ा, न मैं खेत बावणे आयोड़ा। अच्छा। जणे आने लागी बायड़ चिलम री। अच्छा। बीड़ियां पिए, चिलमां पिए, जणे मैं लेवण आई बास्ती। जो आप घरे कोनी, ठाकर साहब भी घरे कोनी, आ चीज कांई ठा की ही चूल्हा में पड़ी, मैं देखियो कोई दूजा ले गया। दूजा ले जाई। अच्छा। जणे मैं देखियो ठाकरां री चीज है जको आपां ले जान हाउल मेल देवां। जणे मैं तो आ चीज देख परी, अने आपरे विश्वास हूं ले गिवी। अबे ठाकर साहब केवे, चील ने मारूं, चील ने मारूं। एन बापूड़ा थारी गोरी गाय हूँ, एन मने मारो मती। आ ठकराणी कियो, थने कोई नी मारे, ओ मने दे। ओ पासो टुकड़ो ठुकराणी ले लियो। अच्छा। लियो न कियो, नावणा जणा बधावणा है, बाई थारे घर जा। एन मैं ठाकरां ने नीचा उतार देऊं। अच्छा। ठाकर साहब ने कियो, ठाकर साहब नीचा पधारो। कियो, क्यों ठकराणी? चील ने मारां। कियो, मारो मती, नीचा आओ। ए ठाकर साहब नीचा आया ने कियो, बोल। कियो, बोलो कांई, ओ देखो पासो टुकड़ो। कियो, कठे मिलियो थने? कियो, आ देखो अपणे खेत रे पाड़ोसी, पाड़ोसण चौधरी रे न अपणे खेतां रे नेड़ी। अच्छा। वो चिलम पिए हो जको बास्ती चाहिजियो न बा आई लेवण ने। बासती बासती मिलियो कोनी, पासो टुकड़ो थारा हाथूं बूरियोड़ो। अन बिने लादो जको बा ले गिवी। तो कियो ठकराणी ने कियो, ठाकर साहब कियो, बोल ठकराणी, साचो हूँ झूठो? कियो सा हाव साचा हो। अबे बबलू सिंह सा, बे तीनूं चीजां मिल गिवी। जणे बबलू सिंह सा, लक्ष्मी कियो भाग मैं छोटी आप मोटा। अरे। तो हमेशा बबलू सिंह सा भाग मोटा वे। हाँ। जणे केवताणो चाले के भाग धोरा बांधे। बांधे। तो इयां करन भाग धोरा बांधिया करे। हाँ। तो भाग वे जणे भाई सब बातां होय जावे। तो बबलू सिंह सा, अठे म्हारी बात पूरी हुई। तो सभी श्रोता ने कहणो कि आ कहाणी आपने केड़ी लागी, लाइक करजो, शेयर करजो, कमेंट करन बताजो कि आपने कहाणी केड़ी लागी।